भरा गे, एक कन उठा के देख ना। अरे माँ कसम, का बोला, कुकुर के हगे खा दो, आदमी के हगे ल खा दो। अउ बोल, का? लेकिन पहले गैस। सिलेंडर गैस, सिलेंडर गैस। ए, साहू के नाम के बोल। हे भगवान, सिलेंडरो ह खतम होगे, अउ ना पर्ची ह कटत हे, ना ऑर्डर होवत हवय। का करंव, कामा रांधंव, चूल्हा म तको रांधे ल नइ आवय। ए जी, अरे सुन तो। का होगे? एक तो दितकी जन, दितकी कन चुंदी बचे हे, तेन ला एकदम कोड़ा करी संवारत हे। आधा ते मार मार के उखाड़ रे। मार मार के उखाड़ डरे हस। का होगे? गे, सिलेंडर ह खतम होगे। त मैं कैसे जा करूं? पर्ची कटवा के आबे, एक दू हफ्ता म आहे सिलेंडर एक ठन। कहाँ पर्ची कटही? कहाँ कटही? अरे गैस दुकान म नइ कटही का, जे गैस एजेंसी म गा। त कैसे पर्ची कटही? कैसे पर्ची कटही? जाबे, तहाँ पर्ची ला कटवाबे। अरे यार। पूछबे त तो बता दिही। मोर ताम झाम नहीं आए, ज्यादा पढ़े लिखे नहीं हो, अनपढ़ हो। ते जा, कटवा का। अतके कन अनपढ़ गंवार नहीं रहना चाहिए गा, तोर असन माँ कसम कुछु आवत नहीं है। मैं कैसे जहाँ वा, ओतका दूर। ए, खतम हो गए। तो खतम हो गए। आज मोला बार ले। चलही। लेकिन सिलेंडर के पर्ची नहीं कटे। मोर तबे तो मारथा तोला, तबे तो मारथा। ले, ले, ले। अउ के घर चुन्नी नहीं है। उगा, उगा। चुन्नी जैसे तैसे कोरे बस लाथे, पर्ची नहीं कटवा सकत हस। धिक्कार है तोर जिंदगी में। मोर धिक्कार नहीं है, तोर धिक्कार है। आधा उखाड़ उखाड़ के देख चंदवा बना देते हैं। हाँ, मैं बैठ के उखानत रहिथंव तोर चुंदी वाला मुड़ी के। आसाराम बापू बना दे रही हाँ, सारा। शरम ल मार ले थोकन गा, चल निकल, निकल ए मेर ले। मैं जा, काम में जाता हूँ। सुन बता। काय? पर्ची ल नहीं कटवात हस ना? हाँ। मैं कुछ करहूँ ना त मोला रोकबे टोकबे मत। पार्टी बदल लिया साला। ठीक है, का करबे? कुछु करो ना भाई। कैसे करबे? अब गैस के पर्ची तो कटवा ला पड़बे करही। अब तोला जाए पड़ही। जा ला पड़बे करही। जान भाई। जा। मैं काम में जाता हूँ। बाय बाय। निकल ए मेर ले। का करंव अब? आ तो गे हंव, लेकिन पहिली काखर मेर जांव? अब घर म थोड़ी न जांव कखरो, रद्दा बिकाल म। हाँ, नंदलाल ह तो ऐसे भी कखरो चौरा उरा म बइठेच रहिथे। जात हंव ओखरे तीरा। मस्त गाड़ी ले हंव, साले एक झन गर्लफ्रेंड नहीं, मोरो जिंदगी में धिक्कार हे, का बताऊं। भौजी उजी ल पटा लेथंव, तब मोर अतका पानी अखरथे अउ शरीर ह कुतला हो जथे। हाँ भौजी, आ तो, आ तो, आ तो। नाम मत ले कर ना, शोभा नहीं दय। कुछ प्यार से बोले कर ना। मैं तो तोहिच ला खोजत रहेंव। मोला? हाँ। काबर? चल घूमे जाबो। हैं? घूमे जाबो। लेगबे? चल गाड़ी में चल देथंव। आज नहीं जाऊँ, आज मोर पास टाइम नहीं है। सुन ना, हाँ? चल ना, पिज्जा खवा देथंव तोला। पिज्जा? हाँ, तब फिर का? पिज्जा खाए के तो मन रहिस हे। हाँ। अउ घूमे बर भी चल देबो, लेकिन अभी चल ना थोकन मोर घर बैठ लेबे। बैठ लूँ? हाँ। कैसे? मोर पति भी है नहीं है ना। अस्कट लगत होही? अस्कट लगत हे, हाँ। चल तो फिर। चल। चल, चल, चल। मोर काम बन गे, भौजी पट गे। ए, भौजी। हैं? कुर्सी उर्सी नहीं बैठे बर? कुर्सी? हाँ? कुर्सी तो हवे, हाँ। लेकिन अब एंग बैठ गे हस तो बैठे रही ना। आन बैठ ना। हाँ, हाँ, कामा बैठूंगा? बैठ ना। लाज लगथे। तहूँ कैसे भौजी, अब घर अंदर बला ले, अब लाज लगही तोला। तोर घर वाला तो नहीं है, का लाज? त लेन त गोठियान ता। मैं का गोठियाहूँ, तै गोठिया ना। सुन ना। हाँ? मैं खड़ा हूँ तब बनथे, कुला गड़त हे। अच्छा। हाँ, सुन, हाँ। सुन ना, हाँ। मोला वैसे बुलाए काबर हस, एकदम मन में अंदर में दबा के रखे बात ला। अरे, मैं हा मतलब कुछ बोलना चाहत हूँ तोर से। बोल ना, घर म त कोनो नहीं है, बिंदास बोल। मोला मया करथस? मया करे वाले बात कही देता है। माँ कसम, जेन दिन बरात गे रहे हो ना बोचकू के, जेन दिन द्वार पूजा में निकले रही ने, हाँ। तेने दिन देखे माँ कसम, का बताऊं पगली, इतना मया करा, उही दिन ले मया चालू, उही दिन ले तोल पटाक शुरू करे हूँ। त मैं सुने रहे हूँ, तहाँ सब्बो झन ला लाइन मारथस। मैं तुहीच भर ला लाइन मारथों, पानी भरे जाथस ना, हाँ, हाँ। तुहीच भर ला लाइन मारथों। त मोर घर आकर ना कुआं में भरे कर पानी। ऐसे? त रोज क्या कर कुआं में भरे कर। अच्छा, चले सब सब ल छोड़। एक बात बता, तैं जब मोला अतना मया करथस, त मोर लिए का का कर सकत हस? तोर लिए पगली? अरे माँ कसम, का बोलंव, कुकुर के हगे खा दंव, आदमी के हगे ल खा दंव। अउ बोल, अउ का करबे कर ले। अरे, हगे उगे ल मत खा ना। हगे उगे ल मत खा। ऐसे? एक काम कर ना। हाँ। कर पाबे कि नहीं? बता ना, अरे तैं जोन बोल ना। ऐसे? तो? सुन ना। हाँ। ए सिलेंडर बस ला भरवा दे, खतम हो गे हवय। हेलो नरेंद्र, कहाँ है सिलेंडर? कैसे हो गया? कैसे हो गया? अरे? तोर सो नहीं हो सके दीदी, तैं आने खोज ले। मनी तो, तैं तो मोला द्वारचार के पूजा से देखत रहेस ना। अरे बाप रे। हाँ, देखत तो रहे हंव। फेर मोरे पूजा होगे ना, नहीं कर सकंव दीदी, जात हंव। हे भगवान, इहू हो गे, फ्लॉप हो गे। अब कैसे करंव मैं हा गैस सिलेंडर ला भरवाए बर? एखर में कुछ दम नहीं है। एक काम करथंव, आने कोई ला जाथंव, पटा के देखंव। हाँ भौजी, कहाँ जात हस? अरे, दुई डहर जात हंव गा। ओती का करे जात हस? अरे, मोर गैस। ए पोलियो ला मैं हा का बताहूँ? ए तो खुद अपन गैस ला नहीं भरवा सकत हे, पच के परे हे सोझे। मोर गैस ला का भरवाही? मैं जात हंव गा, तैं का करबे जान के। कहाँ जात हस भौजी? कहाँ जाहूँ? अउ कैसे का, काय सीटी पारथस मोला देख के तैं हा? तो कहाँ जात भौजी, देख पारे हंव, कहाँ जात हस? ओती बर जात रहे हंव। सुन लो भौजी। हाँ? तोला प्यार करथंव, बहुत दिन से देखत हवं। प्यार करथस? सही बता। सही बतात हंव भौजी। लेकिन मैं हा एके शर्त म तोला मया करहूँ गा। बता ना। तैं करे सकबे कि नहीं, तेन समझ नहीं आत हे। अरे, मैं करहूँ ना भौजी, बता ना। करबे ना? हाँ। तैं मोर गैस सिलेंडर ला भरवाबे ना, तभे मैं तोर तीर मया करहूँ। मैं मोरे घरे गैस सिलेंडर नहीं भरा सकत, तोर गैस कहाँ भरवा सकूँ दीदी? अरे रोगहा नहीं तो, दीदी कहि दिए मोला, भिच्चा पटाए बर अगुवा गे रहे हस। का का दिन आगे दादा, अब कती जांव समझ नहीं आत हे। गुमनाम है कोई। तोरे देखत होश नहीं है मन। आई भौजी तैं? तू कहाँ जात हस? मोला नहीं चिन्हत रहे तैं हा गा। अब मैं कहाँ, मैं तो अपन सोर में जात हंव, मैं तोला कती चिन्हंव भौजी। कतका जोर से लागिस यहाँ दे। अब भौजी बता, कहाँ जात हस तैं अभी? कहाँ जाहूँ, दोई डहर तो घूमत रहे हंव। त काय करे जात हस? काय करे ला जाहूँ गा, सोझे ठलहा बैठे ला जात रहे हंव पास परोस में। तैं बता, एक आध दिन चाय वाय पिए ल तो आ जाए कर हमर घर। अरे चाय चाय पिया भी पिए बर तैयार हंव मैं। ऐसे? चलता? अरे चल फिर। ले बैठ, मैं कुर्सी लेके आत हंव, हाँ? हाँ। हाँ। या। अरे, बैठ के भैया। हाँ। अउ बता, सब बने बने? एकदम मस्त भौजी। तैं तो हमर घर घूमे फिरे ला आबेच नहीं करस निपोर। आए कर ना बढ़िया, तोर भैया हा तो नहीं रहे दिन भर। तोला देखत रहथंव। मैं तोला बने ना। खूबसूरत। सही ना? हमर गांव नहीं है भौजी, ओइसने कोनो। हाँ। मोला सही लगथे, लेकिन का करबे, डोकरा देखे हस, करिया कस मांडू गिदरा। वो साले दलिद्दर के बात करत हे। कैसे करबे, मजबूरी में तो करे हंव शादी ला। नहीं करंव कहिके भाग गे रहेंव दूसर तीरा। माने, नहीं करंव शादी ला कहिके भाग गे रहेंव दूसर तीर। तब बोले जबरदस्ती लेके आ दिस, मोर शादी कर दिस दूसर तीर, जाने। बिहाव ला। त? त सुन ना भौजी। हैं? त का मोर चाय पिला लाए छे? आई चाय पीबे गा? त नहीं पिहावं? चाय तो बना दहंव, लेकिन एक ठन काम रहिस हवय। बता भौजी, मैं सब, सब, सब। तैं तो जानथस। हाँ। आए हंव तब ले मैं हा चूल्हा म नहीं बनाए हंव खाना ला, हाँ, है ना? हाँ, हाँ। मोर हाथ गोड़ हा एकदम कैसे लगे ल धर लेथे, मांजबे त करिया हो जाथे। हाँ। जाने? हाँ। त कैसे करंव? बर्तन ला मांजथंव, चूल्हा म रांधे रहिथंव त मोर हाथ मन एकदम करिया करिया अउ एकदम पिराय ल धर लेथे। सही में? हाँ, त? अतेक कुंवर कुंवर हाथ ल तैं हा। कैसे करबे गा? भोगत हंव एखर तीर आके। ते भोगे नहीं लागे भौजी। मैं बतात हंव, ते सुन। हाँ? ये साले लंगटा ला छोड़। हाँ? मैं गौंटिया टूरा आंव। मोर घर में चल। ठीक है गा। सब बना के रखहूं। ऐसे? हाँ? ते चाय पीहूं कहत रहे ना? हाँ। चाय तो बना दूं, लेकिन पहले गैस। सिलेंडर गैस, सिलेंडर गैस। पहली पूरा सुन तो लेतिस कि गैस सिलेंडर ला भरवाना हे कहिके। गैस बस केहे पाए हंव, ओतके म गायब होगे भगवान। मोर तो करम फूट गे, अब कइसे करंव? कोन ह भरवाही गैस ला? कइसे मोहनी? अरे मैं तो हवंव। कइसे चमकाथस गा तैं हा? गैस ला भरवा दे। ले, भात ला निकाल। भरवा डरे हंव। हाँ, हाँ। चल ना दिखा। चल, चल, चल। हाँ, हाँ। ए दे देख ना जी, गैस सिलेंडर। अच्छा, भरा गे? भरा गे, एक कन उठा के देख ना। मोर जिंदगी पूरा व्यर्थ हो गे, हैं? एक ठन गैस सिलेंडर ला नहीं भरवा सकत हस। अउ मैं हा दिन भर कोशिश करेंव, ददा झन ला पटा के कोशिश करेंव, गैस सिलेंडर ला भरवा दे कहिके। अबे अंधरी गतर के, अभी गैस नहीं मिलत हे। मैं पहिली जानत रहेंव, तेकर सेती केहेंव, नहीं भरवा सकंव अइसे कहिके, त मान नहीं सकस। त उही ल पहिली बतातेच नहीं। त सुनबे मोर बात ला, ते रोगहा अस, ते अइसे वइसे, बस गाली दे डालथस। त कुछु करबे नहीं करत, त काबर नहीं दहूं गाली? त होही तब करहूं, नहीं होत कहाँ करहूं? करबे त कइसे नहीं होही? सुन जी, चल, चूल्हा जाबो, भात ला रांधबो। भात ला रांधहूं जी मैं हा, हाँ। चूल्हा म। हाँ। बिहनिया बर्तन ला तैं धोबे। मैं धोहूं। सही म? पक्का हे, ते मानबे, गौरी माँ से। चल। करौं शादी टूरी के बंगला बड़े।